ग्राम पंचायत डिहरा भाग 2 से बीडीसी पद हेतु कर्मठ सुयोग्य ईमानदार महिला प्रत्याशी अंजलि देवी पति अरुण चौबे, जिनका चुनाव चिन्ह नारियल छाप क्रमांक संख्या 1 पर बटन दबाकर भारी से भारी मतों से विजयी बनाए। दोस्तों, अंजलि देवी जिंदाबाद, अंजलि देवी जिंदाबाद, अरुण चौबे जिंदाबाद, नारियल छाप जिंदाबाद, नारियल छाप जिंदाबाद। आपका बटन कहाँ दबेगा? बिनती बहात जोड़ी के वोट दे ही साथ होई के, जिंदाबाद नारा बोली के, दीदी के सहारा पानी के, बटन दबावे के बाहो। एहो बहिनी दीदी अंजलि के जितावे के बाटे, बीडीसी बनावे के बाटे हो। बटन नारियल छाप दबावे के बाटे, विजयी बनावे के बाटे हो। हाँ भाइयों, अंजलि देवी बीडीसी पद के भावी कर्मठ सुयोग्य ईमानदार महिला प्रत्याशी, जिनका कहना है कि अकेली मैं जीत नहीं सकती, साथ आप हो तो हार नहीं सकती। यकीन करना ग्राम पंचायत वासियों, तस्वीर भी बदलूंगी तकदीर भी। सुना चाचा चाची औरी सुनिलाय भाई हो, इनका के भारी मत से विजयी बनाई हो। अंजलि देवी जिंदाबाद, ग्राम पंचायत औरी गाली गाली इनाही के सर भाई हो, करम न चूक दीदी बिनती का रेली हाथ जोर भाई हो, विजयी बनावे के बाहो। एहो चाचा दीदी अंजलि के जितावे के बाटे, बीडीसी बनावे के बाटे हो। भैया अरुण चौबे के जितावे के बाटे, बीडीसी बनावे के बाटे हो। आपका बटन कहाँ दबेगा? आपका बटन कहाँ दबेगा? अंजलि देवी आई है, जन जन का है यही पुकार। अंजलि देवी मत घबराना, आपका बीडीसी कैसा हो? दिहरा भाग दू के लोगवा करी जा सपोर्टे भैया, खड़ा बाड़ी अंजलि देवी अब की जीतई ह भैया। नारियल छाप जिंदाबाद, रउए लोग से लागल बाटे आस अपनी देह भियान चाचा हो, प्यार दुलार आशीर्वाद औरी देही सम्मान चाचा हो, वोट अब की बार दिया हो। एहो भैया दीदी अंजलि के जितावे के बाटे, बीडीसी बनावे के बाटे हो। बटन नारियल छाप दबावे के बाटे, विजयी बनावे के बाटे हो। बिनती बहात जोड़ी के वोट दे ही साथ होई के, जिंदाबाद नारा बोली के, दीदी के सहारा पानी के, बटन दबावे के बाहो। एहो बहिनी दीदी अंजलि के जितावे के बाटे, बीडीसी बनावे के बाटे हो।
बटन नारियल छाप दबावे के बाटे, विजयी बनावे के बाटे हो। जी हाँ भाइयों, ग्राम पंचायत डिहरा भाग 2 से बीडीसी पद हेतु कर्मठ सुयोग्य ईमानदार महिला प्रत्याशी अंजलि देवी पति अरुण चौबे, जिनका चुनाव चिन्ह नारियल छाप क्रमांक संख्या 1 पर बटन दबाकर भारी से भारी मतों से विजयी बनाएं दोस्तों।